नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। आज के वीडियो में बात करबो संगवारी हो, मोर छइहां भुइयां 3 के पहला गाना अवैया हवय। जी हाँ संगवारी हो, जेमा के हमन ला देखे में मिली संगवारी हो, बहुत ही धुआंधार छत्तीसगढ़ी गाना। जी हाँ संगवारी हो, मैं बात करत हूँ दारू नइ चढ़य। जी हाँ संगवारी हो, मोर छइहां भुइयां 3 के पहला गाना के नाम हवय दारू नइ चढ़य, जेकर टाइटल रखे गे हवय। अउ एमा कलाकार के रूप में संगवारी हो हमन ला देखे मिली दीपक साहू, अउ ओकर साथ में संगवारी हो हमन ला भोजपुरी से संगवारी हो हीरोइन लेके आए हवय सतीश जैन जी ह। भोजपुरी इंडस्ट्री से लेकर छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में ओकर डेब्यू किया जात हवय संगवारी हो, जेकर नाम हवय ऋचा दीक्षित, जेहर के संगवारी हो भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के जाने माने अभिनेत्री। जी हाँ संगवारी हो, भोजपुरी में एहा बहुत सारा भोजपुरी फिल्म में काम कर चुके हवय, साथ ही साथ भोजपुरी टीवी सीरियल में भी एहा काम कर चुके हवय। लेकिन मोर छइहां भुइयां 3 से संगवारी हो सतीश जैन जी एला लेके आत हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में डेब्यू करवाए बर। तो देखथन संगवारी हो दीपक साहू अउ ऋचा दीक्षित के संगवारी हो ये जो गाना हवय दारू नइ चढ़य, वो कतका अच्छा खासा सुपरहिट साबित होथे तेला। वैसे तो संगवारी हो बहुत बड़े प्रोजेक्ट है, मन कुरैशी जी है एमा साथ में फिल्म में, दीपक साहू है, लक्षित झांझी है, दीक्षा जायसवाल है, इल्शा घोष है अउ ऋचा दीक्षित हवय। अउ साथ ही साथ संगवारी हो हमन ला ये फिल्म में एक अउ नया कलाकार देखे बर मिलही, जेकर नाम हवय संगवारी हो इशिका यादव। मोर छइहां भुइयां 3 संगवारी हो बहुत ही, बहुत ही, बहुत ही बड़े लेवल से बनाए जात हवय संगवारी हो। ये मूवी ला संगवारी हो आप मन बहुत जल्द आप मन के नजदीकी सिनेमा घर में देखे बर मिल जाही। जी हाँ संगवारी हो, 16 मई की ये मूवी ला आप मन के सब्बो झन के नजदीकी सिनेमा घर में रिलीज किया जाही, लेकिन 16 मार्च के संगवारी हो आप मन ये मूवी के पहला गाना ला सुने बर झन भुलाहू। अउ सुनिहा त आप मन ला ये गाना कैसे लगही तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। त संगवारी हो आप मन इंतजार करत हव धन नी ये फिल्म अउ ये सॉन्ग के, वो सब चीज़ ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। साथ ही साथ संगवारी हो फिल्म के बजट अउ कलेक्शन के बारे में वीडियो हमन के चैनल में मिलत रही, त चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहिहा। साथ ही साथ संगवारी हो आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, ओला हमन कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। हमन आप मन के कमेंट ला पढ़ के ओकर बारे में वीडियो जरूर लेके आबो। त असने से वीडियो संगवारी हो हमन के चैनल में आते रहथे, त चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। फिर मिलथन अगले वीडियो में संगवारी हो कुछ अउ नए छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।